बोल राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सुमिरन दीप जलाइ के, धरउँ हृदय में ध्यान। सरन पड़े की लाज रखो, हे मेरे श्री राम। आओ, बड़ा ही सौभाग्य के बात हे। विश्व वंदनीय भारत माता के इकलौतीन बेटी छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन अछरा म बसे ये पावन धरा धाम ग्राम डाभा, अउ ग्राम डाभा के हृदय स्थल में बोहावत ये राम कथा रूपी गंगा, अउ ये गंगा में गोता लगइया ये ग्राम डाभा के समस्त मानस श्रोतागण, जम्मो मोर दाई, दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान, बुढ़वा, जवान, आप सब्बो झन के चरण कमल में पैलगी चढ़ावत, साथ ही साथ ए ग्राम के कुल देवी देवता वीर कचना धुरवा जी, आपको पाँव में पैलगी चढ़ावत, साथ ही साथ अपन खून पसीना के कमाई ल लगा के अतेक बड़े मंच के सजइया, अतेक बड़े आयोजन के करइया समस्त दानदाताओं, आप सबो झन के श्री चरण कमल में, साथ ही साथ ये मानस मंच के रथवाहक परम विवेकी आदरणीय गुरुदेव मंच संचालक महोदय जी, आपो के श्री चरण कमल में पैलगी चढ़ावत, मोर नान्हे संगवारी मानस परिवार, ग्राम नवीन जोरतराई, तहसील कुरुद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ के डहर ले बारंबार प्रणाम हे, सादर स्वीकार करो। आवव, अब सब भली भांति जानथव, हमर घर में कोई शुभ कार्य होथे, तो शुभ काम करे से पहिली अपन इष्ट देव, कुल देवी देवता के पूजा करथन। वइसने राम कथा प्रारंभ करे से पहिली माँ गौरी के लाल गजानन स्वामी के चरण में एक छोटे से वंदना, तत्पश्चात आप हम सब कथा यात्रा से जुड़बो। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। हे गजानंद गौरी के ललना, अर्जी हे बारंबार। सभा बीच मा पहुँचो देवा, पारत हवों गोहार। के रिद्धि सिद्धि हे तोर संग में, विघ्न विनाशन हार। सिद्ध करो सब काज हमर हो, नमन हजारों हजार। के नमन हजारों हजार। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता। बोलिए लंबोदर महाराज की जय। गजानन स्वामी की जय। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता। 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 आके सभा मा लाज बचावो, आके सभा मा लाज बचावो, जय हो जय गणराज। गौरी के ललना। जय हो रे जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। धूप कपूर के आरती साजौं, माथे लगावौं मैं चंदन। भैया तुहर पखारत हवौं, बेरी बेरी करौं वंदन। धूप कपूर के आरती सजावौं, माथे लगावौं मैं चंदन। भैया तुहर पखारत हवौं, घेरी बेरी करौं वंदन। धूप कपूर के आरती साजौं, माथे लगावौं मैं चंदन। भैया तुहर पखारत हवौं, घेरी बेरी करौं वंदन। धूप कपूर के आरती साजौं, माथे लगावौं मैं चंदन। भैया तुहर पखारत हवौं, घेरी बेरी करौं वंदन। तुहर छोड़ कोनो हरे निधन ला, तुहर छोड़ कोनो हरे निधन ला, जोहत हवय सवाल। गौरी के ललना। जय हो रे जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तुंहर करत हौं, आशीष दे दो मोला। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तुंहर करत हौं, आशीष देवव मोला। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तुंहर करत हौं, आशीष देव मोला। तुंहर छोड़ कोनो हरे विधन ला, तुंहर छोड़ कोनो हरे विधन ला, लंबोदर महाराज, गौरी के ललना। जय हो रे जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हौं नेवता आज। लाज बचावव हमरो देवा, आए हवन चरणन मा। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू भरे हवन नैनन मा। लाज बचावव हमरो देवा, आए हवन चरणन मा। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू भरे हवन नैनन मा। लाज बचावव हमरो देवा, आए हवन चरणन मा। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू भरे हवन नैनन मा। लाज बचावव हमरो देवा, आए हवन चरण मा। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू भरे हवन नैनन मा। गणराजा गणेश गजानन, गणराजा गणेश गजानन, वक्रतुंड महाराज, गौरी के ललना। जय हो रे जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय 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 हो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय जय हो जय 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 हो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय जय हो जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय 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 तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय हो जय जय तो। गौरी के ललना झूले हिंडोलना, जय हो जय जय तो। बोलिए गजानन स्वामी की जय, लंबोदर महाराज की जय, रामायण गंगा की जय, रामचरित मानस की जय हो। वर्णानामार्थ सांघानाम रसानाम छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम। पाणौ महासहायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता प्रभु जी, क्या लागत है मोर। एक बार हाथ उठा के सब झन जोरदार जयकारा लगाहू। बोल राजा रामचंद्र की जय हो। आवव, ये पावन धराधाम ग्राम डाभा के समस्त राम रसिक श्रोता जन के चरण कमल में पुनः प्रणाम करत हंव मैं। आप सब ल बतावंव, मैं मानस मंच के कोई बड़े जन व्याख्याता नो हंव, व्याख्याकार नो हंव। आदरणीय गुरुदेव संचालक महोदय जी बताइस, हमर मंडली के स्थापना वर्ष 2023 हरे। तो इहिचे से आंक सकथो हमन कतक गहरा पानी म हन अभी। 1 साल हो हे हमर मंडली ला। तो माफी ए कारण मंगव मैं कि रामचरित मानस अथाह हे, ओकर पार कोई नहीं पाविस। हमन तो अकिंचक लइका, ओकर पार कइसे पाबो? जाहिर हे, मिले हुए कथा प्रसंग में कोई ना कोई त्रुटि होही, गलती होही। ओला अपन गोड़ के धुर्रा समझ के, अपन छोटे भाई, अपन लइका समझ के माफी करहू। काबर गलती होना स्वाभाविक हे। आवव, मिले हे प्रसंग अयोध्या कांड सोरठा क्रमांक 100। सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। बिहसे करुणा ऐन चितई, जानकी लखन तन। प्रस्तुत प्रसंग अयोध्या कांड के दाई हो। सबले पहिली हमला समझे ल पड़ही अयोध्या का हरे। अयोध्या के एक शब्द में अर्थ जिहां युद्ध न हो। अयोध्या में कहीं भी युद्ध के वर्णन नहीं हो हे। अयोध्या के एक शब्द में अर्थ जिहां युद्ध न हो। दूसरा, अयोध्या के अगर हम निचोड़ निकालन, रस निकालन, संधि विच्छेद करन, तो अ मतलब आराधना, यो मतलब योग, ध्या मतलब ध्यान, अउ या मतलब याचना। आराधना, योग, ध्यान अउ याचना जिहां हे, उही ल अयोध्या कहे गे हे। अब मन में विचार करन, जिहां युद्ध नइये, ओला अयोध्या कथे। तब भगवान राम ल 14 वर्ष के वनवास काबर होइस? जरा विचार करन, है ना? ओ घर में, अयोध्या में पूरा युद्ध के वर्णन नहीं है, लेकिन भगवान राम ल 14 वर्ष के वनवास हो गे। अउ 14 वर्ष के वनवास होइस तो भगवान राम 14 वर्ष के वनवास काटे बर अयोध्या ले निकलिस, अपन राजमहल ले निकलिस, तो पांचवा दिन में गंगा के किनारे पहुंचे हे दाई, उही करके प्रसंग आय। प्रसंग के शब्दार्थ आपके बीच रखंव। केवट के प्रेम में लपेटे हुए अटपटे वचन ल सुन के करुणा के धाम श्री रामचंद्र जी महाराज जी अउ माता सीता अउ लक्ष्मण जी, माता सीता अउ लक्ष्मण डहान ल देख के हंसे हे। ए हरे एकर शब्दार्थ। एकर अंदर घुसन तो ऊपर के चौपाई में जाए लगही हमला। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, मांगी नावना केवटु आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज 14 साल के वनवास काटे बर पांचवा दिन में गंगा के घाट में पहुंचिस। अउ गंगा के घाट में जब पहुंचिस दाई हो, तो ओकर साथ छोटे भैया लक्ष्मण लाल जी महाराज, जगत जननी माता सीता, अउ जो केवट मन के राजा हे, जेला निषाद राज गुहा कथन हमन, वो हावे। चारों प्राणी गंगा के घाट में पहुंचे हे। अब गंगा के घाट में पहुंचिस, प्रभु रामचंद्र जी महाराज ला गंगा पार करना हे। तो गंगा पार करना हे तो नाव चाहिए। अउ नाव कोन ला मांगिस? जो केवट नाव चलइया रिहिस तेला। अब नाव चलइया रिहिस ते केवट ल जब नाव मांगिस, मांगी नाव ना केवटु आना, कही तुम्हार मरम मैं जाना। केवट कथे, प्रभु मैं तोर मरम ल जानथों, मैं नाव ल नी लांव। अब गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में सात कांड के रचना करिस, अउ सात कांड के रचना करे हे, तेमे सात कांड में आप ढूंढ के देख लो दाई हो, केवट के अलावा कोई नहीं कहे कि मैं तोर मरम ला जानथों कहिके, लेकिन केवट एक ऐसे प्राणी हे, एके झन जो किहिस कि मैं तोर मरम ला जानथों प्रभु। त जरा विचार करके देखन, ये केवट भगवान के का मरम ला जानत होही? सोचे के बात हे ना। पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज अतेक बड़े सदग्रंथ श्री रामचरित मानस के रचना करिस, सात ठन घाट बनइस अउ सातों घाट में ऐसे कोई पात्र नहीं हे जे किहिस कि मैं तोर मरम ला जानथों भगवान कहिके, लेकिन एक जो केवट रिहिस ते काबर किहिस कि कही तुम्हार मरम मैं जाना। नीचे के चौपाई में लिखथे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, चरण कमल रज कहूँ सब कहई, मानुष करनी मुरी कछु अहई। आप मन जैसे सुने हो दाई हो कि भगवान राम ह जैसे ही पथरा म पैर ल रखिस, ओ नारी बन गे कहिके, तइसने केवट घलो सुने रिहिस हे। केवट आज यही बात ल रखथे, कथे, प्रभु, मैं लोगन मन के मुंह से सुने हों कि तोर जो चरण कमल के धुर्रा हे, तोर गोड़ हे, ओमे जादू हे। पथरा ह नारी बन जात हे भगवान। ये मरम ल मैं तोर जानथंव। तैं पथरा में गोड़ ल रखेस तो ओ नारी बन गे। मोर तो लकड़ी के डोंगा हे जी, अउ लकड़ी के डोंगा का बनही तेकर ठिकाना नहीं हे। काबर? केवट किहिस, जे पथरा रिहिसे, वो सुंदर नारी म बदल गे, अउ मोर नाव लकड़ी के हरे, अउ मोर नाव भी कन्हो ओ ऋषि मुनि के नारी जैसे नारी म बदल गे, त फेर मोर का होही? जरा सोच के देखन, केवट के घर में पहिली से ओकर गोसाइन हे दाई हो, अउ केवट के डोंगा कन्हो अउ नारी बन गे, अउ ओ नारी ल धर के अपन घर में जही, त का ओ केवट के जो गोसाइन हे, ओ घर में घुसे ल दिही ओला? नहीं देवय ना। काबर? आजकल के जो रिश्ता हे, वो सिर्फ विश्वास में टिके हे। अउ विश्वास जरा भी डगमगइस, तो आज जो बड़े-बड़े घर में सुनता रथे, वहू सुनता ह टूट जात हे। तेकरे सेती हमर दाई मन कथे, का? कान बर लेबे, कनिहा बर लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर, है ना? ये सब बात हे। अउ जरा सोच के देखन केवट के बारे में, अगर केवट के नाव कन्हो नारी बन गे, स्त्री बन गे, अउ वो स्त्री ल धर के अपन घर में जही, त का केवटिन घर में घुसरे ल दिही? नहीं दे ना। काबर? पहिली ले ओकर बाई हे, बाई तो शक करहीच, अउ कोन ल लाहे कहिके। तो केवट कथे, प्रभु, छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काठ कठिनाई, तरनी मुनि धरनी होई जाई, बाट परई मोरी नाव उड़ाई। बिना गोड़ ल धवाए कन्हो मोर नाव में चढ़हू महाराज, तो मोर नाव उड़ जही, का बन जही तेकर भरोसा नहीं हे। अउ जरा सोच के देखन दाई हो, जे पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी महाराज समस्त चराचर जीव जगत ला भवसागर ले पार करत हे, का ओला एक छोटे से गंगा नदी ला पार करे बर नाव के जरूरत पड़ना चाहिए? विचार करन जरा, नाव के जरूरत पड़ना चाहिए का? काबर? जे प्रभु तीन पग में पूरा धरती पताल आकाश ला एक कर दिस, आज ओ महाराज एक छोटे से केवट के आगे में नाव बर हाथ जोड़ के खड़े हे। एक पैर धरती धरे, दूसर पैर अगासा, और तीसर पैर कहाँ रखूं, होगे बड़ा तमाशा। राजा बलि के घर जब वामन अवतार में गे रिहिस दाई हो, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, त राजा बलि बड़े घमंड के साथ बोलिस, महाराज, जो चाहिए वो मांग लो, मैं दे बर तैयार हूं। प्रभु किहिस, मोला कुछ नहीं महाराज, सिर्फ 3 पग जमीन चाहिए। अउ 3 पग जब जमीन नापिस ना, 2 पग में पूरा धरती पताल आकाश ल नाप दिस दाई हो, तीसरा पैर ल रखे बर तमाशा हो गे रिहिस। एकरे सेती कोई कवि किहिस, एक पैर धरती धरूं, दूसरा पैर अगासा, और तीसरा पैर कहाँ रखूं, होगे बड़ा तमाशा। आज ओ जगत नियंता पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ला एक छोटे से गंगा नदी ला पार करे बर नाव के जरूरत पड़े हे। अब वो गंगा नदी निकले कहाँ ले हे? तो जिन चरणन से निकली गंगा। आखिर वो गंगा नदी भी ओकरे चरण ले निकले हे दाई हो। वामन अवतार के बाद जब विराट रूप में आइस भगवान ह, त ब्रह्मदेव जी अपन कमंडल ले भगवान के गोड़ धोए ल गिस, अउ गोड़ धोइस न त उही गंगा नदी बन के निकलिस। अउ आज उही गंगा नदी ल पार करे बर ओला नाव के जरूरत पड़े हे। तो सोच के देखन, भगवान पार होए बर गे हे कि अपन भक्त ल पार करे बर गे हे? जरा विचार करन अपन मन में, है ना? कोई बहुत अच्छा बात किहिस का, जेकर घर में हार होथे, तेकर घर में जीत जी। जेकर घर में हार होथे, तेकर बाहिर में जीत जी। अउ एक बइगा के घर में दूसर बइगा के इंतजार जी। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ला देखो, समस्त चराचर जीव जगत ला भवसागर ले पार करत हे। अउ आज एक केवट के सामने में निहोरा करत हे, अगोरत हे कि केवट कब आए, मोला गंगा नदी पार लेके जाए। अउ केवट ह भाव खात हे। काबर? ते जब तक गोड़ नहीं धोवाबे, तब तक मैं गंगा नदी तोला पार नहीं करवाऊंगी। एक बइगा के घर में दूसरा बइगा के इंतजार होथे, अउ जेकर घर में जीत होथे, तेकर बाहिर में हार होथे। यहाँ सब हमर मातृशक्ति मन बैठे हो, काकरो ना काकरो घर बइगा होही, या आपके घर नहीं होही त गांव में होही। अक्सर सुने बर मिलथे, अगर बइगा घर कोई बीमार पड़ गे, त बइगा घर फूंके बर दूसरा बइगा ल बुलाथे। काबर? वो हमर घर के तेकर सेती काट नी करिस गा, अइसे कथे। हमर गांव में बइगा हे, ओकर घर इसने खदर छानी वाला हे। वो बइगा कर अब्बड़ धुर धुर ले आए फुंकवैया झरवैया। अउ बइगा के मंत्र का, घाट बांधो, गठौना बांधो, बांधो सात समुंदर छू की। बरसात के दिन रहे दाई हो, सावन लगे रहिस हे, गांव का आए रहिस फुंकैया, फुंकवा के चल दिस, अउ काट नी करिस, तहन फेर आ गे। पानी गिरत रहे रिमझिम रिमझिम, अउ बैगइन ला कहत कहत एक हफ्ता हो गे रहे, बइगा महाराज, एक खदर के छानी दो छपरी हे, तेला छा देतेव, चुहथे त रोहो पोहो हो जाथे घर ह कहिके। बइगा महाराज हाव हाव कहिके टाल दिस, अउ सुंदर सावन निकले वाला रिहिस हे, त मुहाटी म लीम डारा खोंचइस, अउ वो फुंकैया आइस ना, त बैगइन ला बुलाइस, बैगइन ला कथे, "बैगइन, वो मुहाटी म लीम डारा खोंचा हे, तेला लाबे वो" कहिके। बैगइन सामने म खड़े रहे उही कर, अउ फेर फूंके के चालू करिस। उही जोर जोर से मंत्र पढ़त रहिस हे, "घाट बांधव, घटोना बांधव, सात समुंदर पार बांधव" कहिके। बैगइन भकरस ले मारिस पीठ ल ओकर। घर के खदर ला बांधे ल नी सकत हस, एक हफ्ता होगे कहत कहत, अउ सात समुंदर ला बांधे ल चले हस कहिके। तेकरे सेती कहे गे हे का, जेकर घर में हार होथे तेकर बाहिर में जीत, अउ जेकर घर में जीत होथे तेकर बाहिर में हार। एक बइगा के घर में दूसरा बइगा के इंतजार। जे जगत नियंता पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी महाराज समस्त चराचर जीव जगत ला ए भवसागर के दलदल ले पार करत हे, ओला आज एक केंवट के निहोरा करना पड़त हे। जरा सोचन, तो अपन भक्त ल पार करे ल गे हे कि अपन पार होए ल गे हे? गोस्वामी तुलसीदास जी महाराज नीचे के चौपाई में लिखिस, एही प्रतिपालेउँ सबु परिवारू, नहीं जानौं कछु औरुक बारू। जौं प्रभु पार आवसि गाँचहु, मोहि पद पदुम पखारन कहौं। केवट कथे महाराज, मोर पास सिर्फ एक साधन हे मोर परिवार ल पाले के, अउ वो सिर्फ अउ सिर्फ ए मोर नाव हरे। अब ए मोर नाव कन्हो नारी में बदल गे, स्त्री में बदल गे, तो मोर घर में ना तो चूल्हा जले, ना दो वक्त के रोटी बने कथे। काबर? केवट ला अउ कहीं दूसरा काम नहीं आय दाई हो, सिर्फ अउ सिर्फ ओला गंगा नदी पार करवाना हे, डोंगा चलाना हे, अउ उहाँ से जो आय बनथे, ओकर रोजी रोटी बनथे, उहीं से ओकर घर में चूल्हा जलथे अउ दो वक्त के रोटी बनथे। केवट आज प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ला यही बात समझाइस। आवो एक छोटे से भजन के आनंद लेव, फिर आगे कथा में यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला, भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला, भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम सवारे, जय हो अंजनी लाला। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। चैत पूस मा मंगल के दिन, तैं आए अवतारी प्रभु जी, तैं आए अवतारी। हाँ, चैत पूस मा मंगल के दिन, तैं आए अवतारी प्रभु जी, तैं आए अवतारी। चैत पूस मा मंगल के दिन, तैं आए अवतारी प्रभु जी, तैं आए अवतारी। चैत पूस दोष मा मंगल के दिन तैं आए अवतारी, प्रभु जी तैं आए अवतारी। सतयुग द्वापर त्रेता कलयुग, महिमा हे तोर भारी, प्रभु जी महिमा हे तोर भारी। सतयुग द्वापर त्रेता कलयुग, महिमा हे तोर भारी, प्रभु जी महिमा हे तोर भारी। मन भर सिंदूर लगाए ये राम नाम मतवाला, मन भर सिंदूर लगाए ये राम नाम मतवाला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। तो बोलो। जय बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बालकपन मा सूरज ललैले, अद्भुत रूप दिखाए प्रभु जी, अद्भुत रूप दिखाए। हाँ, बालकपन मा सूरज ललैले, अद्भुत रूप दिखाए प्रभु जी, अद्भुत रूप दिखाए। बालकपन मा सूरज ललैले, अद्भुत रूप दिखाए प्रभु जी, अद्भुत रूप दिखाए। बालकपन मा सूरज ललैले, अद्भुत रूप दिखाए प्रभु जी, अद्भुत रूप दिखाए। चीर के सीना प्रभु राम के दर्शन तैं ह कराए प्रभु जी, दर्शन तैं ह कराए। चीर के सीना प्रभु राम के दर्शन तैं ह कराए प्रभु जी, दर्शन तैं ह कराए। सीता सुग्रीव विभीषण प्रभु राम मिलाने वाला, सीता सुग्रीव विभीषण प्रभु राम मिलाने वाला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। संकट के हरने वाला, खोले किस्मत का ताला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। भगत के बिगड़े करम संवारे, जय हो अंजनी लाला। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। तो बोलो। जय बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय बोलो जय बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बोलिए अंजनी नंदन हनुमान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। आओ, केवट कथे, प्रभु, मोर कर अपन परिवार ला पाले के कोई दूसरा साधन नहीं है महाराज, सिर्फ अउ सिर्फ एके साधन है का, ये डोंगा। ये डोंगा ला जब तक मैं चलाहूं नहीं, तब तक मोर घर में चूल्हा नहीं जले, मोर घर में रोटी नहीं बने महाराज। एकरे सेती कहात हंव का, गोड़ ला धोवा ले, मैं सुंदर बइठार के गंगा नदी पार करवा दूहूं। अउ जब तक गोड़ ला नहीं धोवाबे, तब तक मैं अपन नाव ला तोला छुअल नहीं देवं। ए केवट के शर्त हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज नीचे के चौपाई में लिखिस, मैं आप सबके ध्यान चाहूं, यहां से जो केवट के वचन हे, ओला जरा विचार करे के कोशिश करहू। लिखिस का, जो प्रभु पार आवसि गा चहउँ, मोहि पदु पदुम पखारन कहउँ। केवट कथे, महाराज, अतना बेर ले मैं आपके विनती करत रहेंव, आप ला बोलत रहेंव कि गोड़ ला धोवा ले, गोड़ ला धोवा ले कहिके, तैं नहीं धोवात हस। अब मैं नहीं बोलंव, अगर तोला गंगा नदी पार जाना हे, तो ते मोला आके बोलबे कि मोर गोड़ ला धो, नाव में बइठा, गंगा नदी ला पार करवा कहिके। मैं नहीं बोलंव, काबर मैं बोलत बोलत थक गेंव कि जब तक गोड़ ला नहीं धोवाबे, तब तक मैं अपन डोंगा में नहीं बइठांव कहिके। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज जब ये प्रेम में अटपटे बात ला लपेटे हुए ला सुनत हे, गोस्वामी तुलसीदास जी पुनः एक चौपाई लिखथे का, पद कमल धोई चढ़ाई नाव न नाथ उतराई चहों। केवट पुनः एक बार फिर बोलिस भगवान श्री रामचंद्र जी महाराज ला, साथ में लखनलाल जी महाराज अउ माता सीता हे। लखनलाल जी का अवतार हे? शेष के अवतार हे। अउ गुस्सा बहुत जल्दी आथे ओमन ला। केवट कथे, पद कमल धोई चढ़ाई नाव न नाथ उतराई चहों। कथे, प्रभु, मैं जानत हंव ते 14 साल के बनवास बर निकले हस महाराज, तोर कर रुपया पैसा कुछु नहीं हे, अउ तै संकोच करत हस। संकोच का चीज के? कि मोला केवट गंगा नदी पार करही, तो ओला उतराई कुछ न कुछ दे बर लागही, है ना? अगर हम कहांचू जाथन ऑटो या बस में, तो ओकर किराया लगथे ना, देथन ना, एक जगह से दूसरा जगह जाथन ओकर। तो प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, केवट बोलथे प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ला कि पद कमल धोई चढ़ाई नाव न नाथ उतराई चहों। कथे भगवान, तै एकर टेंशन मत ले जी, मैं तोर से 1 रुपया नहीं लेंव। मैं जानत हंव ते 14 साल के बनवास निकले हस, तोर हाथ में 1 रुपया नहीं हे, ना उतराई दे बर कहीं नहीं हे। तब मोहि राम रावरियान दशरथ सपथ सब साची कहों। केवट अपन बात ल मनवाए बर दाई हो, राजा रामचंद्र जी महाराज के, ओकर पिताजी के कसम खाथे, राजा दशरथ के। हमन ल अपन बात ल मनवाना हे त काकर कसम खाथन? अपन कसम खाबो, अपन लोग लइका के कसम खाथन, अपन दाई ददा के कसम खाथन। लेकिन केवट के हिम्मत ल देखो, राजा दशरथ के कसम खात हे का, मोहि राम रावरी आन दशरथ सपथ सब साची कहों। कथे, मैं तोर पिताजी के कसम खात हों जी, राजा दशरथ के कसम खात हों, मैं तोला गंगा नदी पार करवाहूं ना, तेकर फूटी कौड़ी नहीं लेंव भगवान उतराई। अब अतना देर ले केवट ह चटर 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 अब्बड़ देर के मारत रहिस हे। भगवान कहाथे, भैया केवट, डोंगा पार करवा दे जी, गंगा पार करवा दे डोंगा में बइठार के। मैं कहेंव ना, लक्ष्मण जी शेष के अवतार हे, शेष ल गुस्सा बड़ जल्दी आथे। लक्ष्मण जी महाराज सोचिस मन में, आज जो जगत नियंता पार ब्रह्म परमेश्वर हे प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, वो एकर सामने में हाथ जोड़ के खड़े हे, तुच्छ केवट के सामने में, तभो ये अतेक भाव खात हे। एक डोंगा बस में लत लाना हे, डोंगा में बैठाना हे, वो गंगा नदी पार करना हे। लक्ष्मण जब सुनिस कि मोहि राम रावरी आन दशरथ सपथ सब साची कहों, केवट किहिस कि मैं राजा दशरथ के तोर पिताजी के कसम खात हों कि गंगा नदी पार करवाहूं तेकर 1 रुपया उतराय नहीं लेहूं, कहिके लक्ष्मण जी महाराज के दिमाग खराब हो गे। अउ दिमाग खराब होइस ना त तीर अउ धनुष ला निकाले रहिस, कोन ला? केवट ला मारहूं कहिके। अउ केवट जब देखिस तीर अउ धनुष ला निकालत लक्ष्मण लाल जी महाराज ला, त फिर किहिस का, बरु तीर मारहु लखन पै, जब लागि न पाँय पखारिहौं। तब लागि न तुलसीदास नाथ, कृपाल पार उतारिहौं। केवट देख डरिस लक्ष्मण लाल जी महाराज ला के तीर अउ धनुष निकालत हे मोला मारे बर। केवट पुनः लखन लाल जी महाराज ला टोकिस, कथे, "ए लखन, अरे रुक जा भैया, तहन मार लेबे।" का? ते मारे बर मारबे, लेकिन फायदा मोला हे, सुन ले, तोला फायदा नहीं हे। फायदा का किहिस? अरे, आदमी ह मरे के बेर, मरे के बाद अस्थि ला इलाहाबाद गंगा लेके जाथे जी, गंगा नदी में प्रवाहित करे बर, विसर्जन करे बर। मैं तो गंगा नदी के घाट में मरत हूँ, तेकर बले सौभाग्य का होही एकर ले बड़े। दूसरा फायदा, आदमी मरे के बेर नी बोलत रहे, तभो ले ओकर मुंह ले राम बोलवा, राम बोलवा, राम बोलवा कहिके राम बोलवाथे। मैं तो साक्षात जगत नियंता पारब्रह्म परमेश्वर के चरण कमल में मरत हूँ, एकर ले बड़े सौभाग्य अउ का चाहिए मोला। तीसरा फायदा, ते मारबे त तोर गवाही कोन दिही ऊपर डहन, तेला ते देख। मोर गवाही तो साक्षात परमपिता परमेश्वर जगत जननी माता सीता दिही। ये तीसरा फायदा। ते सोच ले भाई। चौथा फायदा का? ते मोला मारबे, मैं मर जहूं, लेकिन जब तक मोर दसगात नहीं होही, तब तक तुमन ला इही घाट में रहे लागही, इही पार। जब तक मोर दसगात नहीं होही, तब तक तुमन ला ओ पार लेके कोई नहीं जाए। तो सोच, मारबे कि कइसे करबे तेला किस। लखन लाल जी महाराज जिसने तीर ला निकाले रहिस ना, उसने वापस कर दिस फेर। ए हरे केवट के प्रताप। हमन ला जो प्रसंग मिले रहिस हे, सोरठा क्रमांक 100, सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन, चितई जानकी लखन तन। ये ओकर पहले के चौपाई मन में अभी तक हमन चर्चा करत रहे। अब जरा सोचे के बात ये हे दाई हो कि राजा दशरथ अपन चौथापन में चार पुत्र प्राप्ति करे रहिस हे। अब वहू में भगवान राम ल 14 वर्ष के वनवास हो गे अउ राजा दशरथ की मृत्यु हो चुके हे। तो प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अतेक दुख ल धारण करके 14 साल के वनवास निकले हे। अउ आज केवट ओला हंसवही, कब? 14 साल के वनवास में पांचवा दिन में। अउ भगवान श्री रामचंद्र जी महाराज के केवट जब अतना अटपटा अटपटा बात बोलिस, तो प्रभु श्री रामचंद्र जी महाराज देख के हंसे हे। कोन ला? लखन लाल जी महाराज अउ माता जानकी डहन ला। अउ देख के हंसे के कारण का हे? तो कारण ये हरे, पिछले जन्म में जब केवट काक अवतार रहिस हे, बताओ ना, कइसे चुप बइठे हो? कोन जानथे केवट काक अवतार रहिस हे? कछुआ का अवतार रहिस दाई हो केवट। केवट जब कछुआ का अवतार रहिस हे, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, विष्णु के माता सीता लक्ष्मी, लखन लाल जी महाराज शेष के अवतार रहिस। केवट एक दिन क्षीर सागर में जब भगवान लेटे रहिस हे, कमल के फूल ल धर के ना पाँव डहन जात रहिस, चढ़ाहूँ फूल ल कहिके। माता लक्ष्मी पैर दबात बइठे रहिस हे, जब देखिस कि ये चरण कमल के सेवा करे बर आत हे, तब कछुआ ल अइसे मारिस ना, तो बड़ दूर में जाके फेंकइस। कछुआ किहिस, चरण कमल के सेवा नइ मिलिस ते का होइस भगवान, मुड़ी डहन चढ़ाहूँ कहिके। मुड़ी डहन गिस त गोड़ डहन तो एके ठन मुड़ी वाली बइठे रहिस हे, मुड़ी डहन गिस त 10 ठन मुड़ी वाला बइठे। ओ जइसे फुंकारिस तो ओ दिन ले क्षीर सागर ल छोड़े ते आज केवट बन के जियत हे, ओकरे बदला लेत हे। भगवान कर ओकरे सेती कहत हे का, मोहि राव राउरी आन दशरथ सपथ सब साँची कहों। मोर गरज नी परे ते आके मोला का, मोर गोड़ ल धो नाव बइठारो गंगा नदी पार कर कहिके। अउ भगवान के मुस्कुराए के कारण तको इही हरे कि हमन जब ये हमर घाट में आए रहिस हे, तब तुमन दोनों झन एला भगा दे रहे हो, अउ आज जब हमन एकर घाट में आहन, तब ए भगात तो नइ हे, लेकिन अपन शर्त म अड़े कि जब तक गोड़ ल नी धोहूं, तब तक डोंगा में नी बइठारंव। ये केवट के शर्त रहिस दाई हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, कृपा सिंधु बोले मुसुकाई, सोई करू जेहि तव नाव न जाई। बेगि आनु जल पाय पखारू, होत बिलंब उतारहि पारू। कृपा सिंधु भगवान श्री रामचंद्र जी महाराज केवट ल कथे, भैया केवट, जइसे तोर से बन पड़थे, वइसे सुंदर कठौता ल ला अउ गोड़ ल धो के सुंदर नाव में बइठा के गंगा नदी ला पार करवा। अउ अइसे कर, जेकर ले तोर नाव मत जाए, तोर नाव के नाव रहे, तोर परिवार के रोजी रोटी चले, तोर घर में चूल्हा जले। ये कृपा सिंधु भगवान केवट ला आदेश दिस अउ सुंदर केवट कठौता लाने बर, लोटा में जल लाने बर गे हे। नीचे के चौपाई में गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, "जासु नाम सुमिरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा।" मैं पहली चर्चा करे रहेंव, जे भगवान दो पग में पूरा धरती पताल आकाश ल नाप दिस, ओ आज केवट के निहोरा करत हे। नीचे के चौपाई में लिखे गोस्वामी तुलसीदास, "सोई कृपालु केवटहि निहोरा, जेहि जगु किय तेहु पगहु ते थोरा।" जे दो पग में, तीन पग में पूरा सृष्टि ल नाप दिस, वो आज केवट के निहोरा करत हे। जरा सोचन हमन, अगर चाहतिस केवट कर भगवान हे दाई हो, केवट ह का नहीं मांग लेतिस भगवान ला, है ना, रुपया पैसा धन दौलत। लेकिन केवट ला चाहिए तो चाहिए का? सिर्फ और सिर्फ ओकर चरण कमल के सेवा। पहली के जो हमर सियान रहे ना, तेमन पैसा ला छोड़ के राम डहन भागे, अउ आज के मन राम ला छोड़ के पैसा डहन भागथन। बड़े जन उदाहरण देत हूँ मैं रामायण वाला मन के। छठी रामायण में बिना पैसा में बात करे नहीं जाना। सही बात है, कड़वा सत्य है, सही बतात हूँ। काबर? पहिली के जो हमर सियान रहय, तेमन पइसा ल छोड़ के राम डहर भागे, अउ अब के मन राम ल छोड़ के पइसा डहन भागथन। हमन जब तुंहर गांव म आएन, 12, 12:30 बजे के समथिंग आए रहेन, तो इहाँ गिन के तीन चार झन हमर दाई मन बइठे रिहिस हे। हमन सोचत रहेन, "करा खचखच ले भरे होही डाभा के मंच ह," कहिके। आके देखथन तो ओती मतई चलत हे, कोई खेत गे हे, कोई आत हे, कोई जात हे। हमन केहेन आयोजक समिति वाला मन गांव ल नेवता नइ दे हे, तइसे लागथे कि एकर तीन चार झन बइठे रिहिस, तिहीच मन ल दे होही कहत रहेन। लेकिन जइसे जइसे अइस तो लगिस कि नेवता सब झन ल मिले हे, सब अपन गृह कार्य से निवृत्त होके पहुंचिस हे। मैं उदाहरण देंव पइसा के, एक सिंपल से दाई हो, आदमी का के पीछे भगथे? का के पीछे भगथे बताओ, सामने वाले मन से जानना चाहत हूँ, आदमी का के पीछे भगथे? पइसा नहीं, नोट के पीछे। पइसा चिल्लर लगत हे, नोट के पीछे भगथे आदमी ह। सारी जिंदगी नोट के पीछे भगथे आदमी ह। जनम होइस तब से मरन लेके कमाना हे सिर्फ अउ सिर्फ का, मोला नोट कमाना हे। चिल्लर रही तहू ल नोट में बदला देथे दुकान में जाकर, मोर कर 20 रुपया चिल्लर हे गा, एकर नोट दे दहला दहला की। नोट के पीछे भगथे सब आदमी। डाभा म तको बिक्कट अकन नौकरिहा आदमी होही, तो मैं कथंव, नोट के जगह तक महत्व हे, त अंतिम यात्रा निकलथे त नोट ला नइ छिततिस गा, चिल्लर ला काबर छितथे? सही बात हे ना भाई? हमर गांव जोरत रहे म छितथे चिल्लर ला, अउ इहां नइ जानन भाई डाभा में नोट ला छितत होही ते। लेकिन उसने सोचथन हमन, जब अतक बड़े-बड़े नौकरिहा आदमी रथे, सारी जिंदगी नोट के पीछे भगथे, त अंतिम यात्रा निकलथे त नोट ल नी छितवातिस। वो नोट ल धर के चिल्हर बर घूमथे, गांव भर चिल्हर हे गा कहिके। त सोच के देखन, चिल्हर के महत्व हे कि नोट के? चिल्हर के महत्व हे ना। आयोजक समिति भैया मन 10,000 में लाके बैठार दिस हमन ला। सुनइया एको झन नइ हो, हमी मन गात हन, बइहा असन हमी मन सुनत हन, त हमर कोई महत्व हे 10,000 के? कोई महत्व नहीं हे। एकरे सेती मैं कहना चाहूं का, बनना है तो चिल्हर बनो, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण कमल में चढ़ोगे। बनना है तो चिल्हर बनो, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण कमल में चढ़ोगे, और नोट बनोगे तो कहीं किसी जगह पे फटे पड़े मिलोगे। केवट अगर चाहतिस दाई हो तो रुपया पैसा, धन दौलत, महल अटारी सब मंग सकत रहिस, लेकिन ओला सिर्फ अउ सिर्फ चाहिए का? ओकर चरण कमल के सेवा, ओकर चरण अमृत। नहीं त केवट के नाव तो लकड़ी के रहिस, सोना चांदी के नहीं मांग डारतिस, मोला सोना के नाव दे दे भगवान कहिके। ओ त भगवान हे, छी की कति तो हो जातिस। नहीं गा? चाहे त मशीन लगवा सकत रहिस अपन डोंगा म, मोला ओटेल मत लागे, मशीन चालू करूं, बटन चालू करूं, सीधा ओ पार चल दे कहिके। लेकिन केवट सिर्फ अउ सिर्फ भगवान के चरण कमल के रज के ओकर सेवा चाहिए रहिसे। सुंदर केवट गिस। पद नख निरखि देव सरि हरषि, सुनि प्रभु बचन मोह मति करसि। केवट राम राज असु पावा, पानी कठौत भरि ले आवा। जइसे जगत नियंता पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के वचन ल सुनिस दाई हो केवट ह, मन में अति आनंद समा गे ओकर। काबर? आज्ञा मिल गे ओला गोड़ ल धोए के, जे चाहत रहिस ते होने वाला हे। सुंदर केवट घर में गिस, अपन सब फैमिली के ला बुलाइस, परिवार के मन ला, स्वजाति बंधु मन ला, अउ सुंदर गंगा नदी से पानी लीस लोटा में, अउ प्रभु ला बइठार के ओकर चरण कमल ला धोए बर लगे हे। अउ जब चरण कमल ला धोइस, तो ऊपर आसमान से फूल के वर्षा होए लगे हे। अब फूल के वर्षा कोन करत हे? देवता मन। बताओ, आज केवट के जो भाग्य हे, अतेक बड़े हो गए हे, देवता मन ले ऊपर हे। आवो, एक छोटे से भजन के आनंद लेवो, फिर आप सबसे कथा में जुड़बो। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। सच ला कहिथन संगवारी, आज नहीं ते काली गा। सच ला कहिथन संगवारी, आज नहीं ते काली गा। धोखा देके उड़ जाही पंछी, धोखा देके उड़ जाही पंछी, पिंजरा हो जाही खाली गा। तभे तो कहे गे हे, मान ले संगी कहना ला हो, मान ले संगी कहना, नहीं ते पछताबे गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। मान ले संगी कहना ला हो, मान ले संगी कहना, नहीं ते पछताबे गा। अजी काबर? माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। हाड़ ह जलही तोर बन कस लकड़ी गा, केस ह जलही बन घासा मोर भाई। केस ह जलही बन घासा मोर भाई गा। केस ह जलही बन घासा मोर भाई गा। हाड़ ह जलही तोर बन कस लकड़ी गा, केस ह जलही बन घासा मोर भाई। केस ह जलही बन घासा मोर भाई गा। केस ह जलही बन घासा मोर भाई गा। पांच रतन के तोर काया ह जलही गा। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया? हाँ? हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया? अरे, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया? क्या कसर रह जाता है यार इस जिंदगी में, मर जाने के बाद भी जलाती है दुनिया। जरा सोच के देखन, जब आपला अउ हमला एक दिन जाना है, तो घमंड का चीज के? अउ आज हर एक आदमी मोह से ग्रसित है। अब मोह का है? मोर घर, मोर द्वार, मोर खेत, मोर खार, मोर परिवार, ये हरे माया। कोई बहुत अच्छा बात लिखिस दाई हो, का मोह से शांति का हरण होता है, हैं? मोह से शांति का हरण होता है, अहंकार से जीव का मरण होता है। अजी कर ले संतों का संगत, क्योंकि संतों के द्वारा ही जीव का इस संसार से तरण होता है। कतको अइस, कतको सुनइस अउ कतको चल दिस, फेर न तो हमर दिशा बदलिस, न दशा बदलिस। ए डहन ले सुनत हन, ए डहन ले निकाल देत हन। जिंदगी में अपनाना कुछ नहीं। गोस्वामी कबीरदास जी महाराज एक बहुत अच्छा पंक्ति लिखिस, का कि मानुष तेरा गुण बड़ा, हाँ? मानुष तेरा गुण बड़ा, देह न आवै काज, और हार न बने आवरण, बाजै न बाजन बाज। ये शरीर के अउ ये चेहरा के जो हमन घमंड करथन दाई हो, वो घमंड ल आज कबीरदास जी महाराज तोड़ दिस। कइसे? कथे कि हमर घर में जो जानवर रथे, गाय, वो कभू मरथे ना, तो ओकर खाल ल लेके बाजा घलो बना डारथे। कइसे बाबा? जानवर मरथे, ओकर खाल ल लेके बाजा बना डारथे, लेकिन हम इंसान के शरीर अइसे जे कहीं काम नइ आय। अगर काम आही इंसानी शरीर के, तो सिर्फ अउ सिर्फ गुण ए मोर दाई हो। आदमी सारी जिंदगी औकात के पीछे भगथे, अपन औकात में रह, औकात से बढ़ गेस, औकात में मत आ, औकात मत दिखा। मैं कथों, अरे भइया, तोर औकात के पता ओ दिन चलही, जेन दिन तोर अंतिम यात्रा में तोर पीछू में के झन आदमी रेंगही। औकात के पता तोर ओ दिन चलही। हमला सजाना अपन भीतरी आवरण ल हे, लेकिन सजात काला हन? बाहरी आवरण ला, है ना? आवो, सजाना काला हे? अपन भीतरी आवरण ला, लेकिन सजात काला हन? बाहरी आवरण ला। ये हमर बाहरी आवरण कोई काम नहीं आय दाई हो। कबीरदास जी महाराज किहिस कि मानुष 13 गुण बड़ा, देह न आवै काज। अगर हमर मनुष्य जीवन के सबसे बड़े अगर कोई काम हे, तो हर सिर्फ आदत, व्यवहार, आचरण। ये जो तुमन बाँचे हो ना, तेमन धान हो, बाकी मन गिस तेमन बोदरा हे। अब अतनी झन बइठ के सुनो बने। ए डहन धान कम हे, बोदरा जादा हे, तइसे लागथे डाभा में। भैया मन के संख्या बहुत कम हे, फिर भी जो हावे तेमन ला प्रणाम करो मंच से। आवो, आप मन से आधा घंटा बर अउ जुड़थन, तत्पश्चात आधा घंटा के बाद आप सबसे विदाई, काबर कि अगला मंच हमर यहाँ से बहुत दूर हे, चारामा में। चारामा वाला मन ला 6 बजे के टाइम दे रहेन हमन, तुंहर गांव 12:45, 1 बजे के पहुंच गे रहेन, लेकिन टाइमिंग गड़बड़ा गे। ए कारण चारामा वाला भैया मन के तको बार बार फोन आथे, निकल गेव नहीं, निकल गेव नहीं कि। आधा घंटा अउ आप सबसे जुड़थन। एक बार जरा जोरदार जयकारा लगाओ, बोल सियापति रामचंद्र की जय। आवो, मैं कहत रहेंव दाई हो कि अपन भीतरी आवरण ला संवारना हे हमला, काला? गुण ला, ना कि बाहरी आवरण ला। अगर कहीं जिंदा रही हमर मरे के बाद, तो सिर्फ हमर गुण के द्वारा, हमर आदत व्यवहार के द्वारा याद किए जही, गांव में, देश में, विदेश में। एकरे सेती कहत रहिस हे का कि रात दिन का इंतजार नहीं करती, रात दिन का इंतजार नहीं करती और खुशबू बहार का इंतजार नहीं करती। मिला है मानव तन, आओ मिलकर करें परमात्मा का भजन, क्योंकि मौत किसी का इंतजार नहीं करती, मौत किसी का इंतजार नहीं करती। तभे तो कथे भैया। का? पांच रतन के तोर काया ह जलही गा, धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा। धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा, धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा। पांच रतन के तोर काया ह जलही गा, धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा। धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा, धुआं उड़ाही अगासा मोर भाई गा। मान ले संगी कहना ला हो। मान ले संगी कहना, नहीं ते पछताबे गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। ए माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। माटी के खिलौना अब माटी म मिल जाही गा। बोल राजा रामचंद्र की जय। आओ, जैसे ही केवट ला आज्ञा मिलिस दाई हो, केवट सुंदर लोटा में पानी, थारी, कटौता धर के पहुंचे प्रभु के चरण कमल ल धोए बर। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। बरसि सुमन सुर सकल सियाहि, एहि सम पुण्य पुंज को नाही। अत्यंत आनंद के साथ जो केवट हे, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण कमल ल धोत हे। अउ ए जब दृश्य ल देखिस ना, तो ऊपर से फूल बरसत हे। कोन फूल बरसात हे? देवता मन। देवता मन अपन मन में सोचथे कि हे भगवान, काश हमू मन मानव जीवन धरतेन अउ मानव जीवन धर के केवट के प्रजाति म आतेन, केवट के जाति में आतेन। एक बार जरा जोरदार ताली बजाओ निषाद राज केवट के लिए। यहाँ जतना झन केवट हे डाभा में, मतलब प्रणाम करव मैं। काबर एमे केहे गे हे दाई हो, कहीं न कहीं आपके भी पितर पीढ़ी मन के लगे होही। पद पखारि जलु पान करि आपु सहित परिवार, अउ पितर पारु करि प्रभहु पुनि मुदित गयउ लेइ पार। केवट ह जब गोड़ ल धो के पीस न दाई हो, तो सिर्फ अपन जिंदगी ल नी तारिस हे, या अपन परिवार के जिंदगी ल नी तारिस, या सिर्फ अपन पीढ़ी बस के जिंदगी ल नी तारिस हे। केवट ह जतना अपन कुटुंब जन रिहिस हे, साथ ही साथ जो ओकर कई पितर, जो कई पीढ़ी के खतम हो चुके रिहिस आदमी मन, तहू मन ल तार के लेके जात हे आज प्रभु के चरण कमल के रज के ला रस पान करके। केवट के ए प्रताप हे। सोचव, जगत नियंता पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी भगवान ला आज ए कहना तो गलत कि भगवान ला अपन सामने में झुका दिस, लेकिन भगवान ह ओकर हट के आगे में झुक गे। अउ झुके काबर नहीं जी? अगर भगवान ला झुकाए के अगर ताकत हे काकरो में, तो वो सिर्फ एक भक्त में ताकत हे, अउ भक्त सिर्फ अपन प्रेम के बल बूते में भगवान ला झुका सकथे। एकरे सेती तो कहे गे हे का कि प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, और खुद का मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा, पर भक्त का मान न टलते देखा। प्रहलाद ला जब ओकर पिताजी पूछिस ना, ते हर समय नारायण नारायण बोलत रथस, तोला हर समय हर जगह भगवान दिखथे, तो एक खंभा म भगवान हे का कि आप सब कथा से भली भांति परिचित हो, ज्यादा अंदर लेके नहीं जाओ। प्रहलाद जी किहिस, हाँ, एक खंभा म भगवान हे। प्रहलाद जी ला विश्वास रिहिस दाई हो कि मैं भगवान के भक्ति करथों, ओकर प्रति मोर श्रद्धा हे, विश्वास हे। भगवान एक बार पुकारिस अउ भगवान ह नरसिंह अवतार लेके प्रकट होइस। बोल नरसिंह भगवान की जय। आज केवट अपन श्रद्धा, भक्ति अउ भाव के ताकत से दाई हो भगवान ल अपन सामने में, अपन हट में झुकइस अउ प्रभु ल गोड़ धोवाए बर लगिस। अउ गोड़ ल सुंदर धोवा के नाव में बइठइस अउ पार लेके गे हे केवट ह। अब केवट के बोली बचन ल ए पार ल सुनन पिछला पन्ना के, तो केवट ह कइसे ओकर पिताजी के कसम खाए रिहिस हे, लेकिन उही केवट ए पार जब भगवान ल नाव से उतारिस ना, तो गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, उतरि ठाढ़ भए सुरसरि रेता, सिय राम गुह लखन समेता। केवट उतरि दंडवत कीन्हा, प्रभहि सकुचिअहि नहिं कछु दीन्हा। जे केवट अतना बेर ले प्रभु ल झुकाए म लगे रिहिस हे, वो केवट जइसे ही डोंगा ओ पार पहुंचिस अउ भगवान मन नीचे म उतरिस ना रेती में, तो केवट दंडवत प्रणाम करे हे लेट के। ए हरे एक भक्त के हृदय के भाव अउ विश्वास। आजकल पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज के कथा चलत हे, अउ आपे के गांव में नहीं, हमरो गांव में, जे कभू मंदिर नहीं जाए, ते मन शंकर मंदिर में लाइन लगाए रथे अब। अउ प्रणाम करंव मैं पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज ला, अउ प्रणाम करंव ओ जम्मो नर नारी ला जे मंदिर जाथे, काबर मंदिर के जो रौनक हे पूरा पूरा टूट गे रिहिस हे, अब वो कथा सुने ले मंदिर के रौनक लौट आइस। लेकिन हमन अपन मन में सोचथन, भगवान महाराज हमन ला एक लोटा जल रितोय ल कहे रिहिस हे, नौ ठन, तीन ठन, पांच ठन बेल पत्ता चढ़ाय ल कहे रिहिस हे। हमू मन तो अतना दिन ले चढ़ात हन, 1.5 साल हो गे, त हमर मन काबर पूरा नहीं होत हे? काबर पूरा नहीं होत हमर जो मन में मांगथन ते ह? त मन में हजारों छल, एक लोटा जल, कहाँ ले पूरा होही? है ना भाई? मंदिर जात हन, एक लोटा जल रितोत हन, लेकिन मन में त हमर हजारों छल हे। दूसरा के प्रति ईर्ष्या, द्वेष भाव, कपट, जब तक एला नहीं त्यागबे, तब तक तोर जो मन के मुराद हे, वो कैसे पूरा होही? एला तो त्यागे लगही हमला। अब हम कथन, भगवान हमर नहीं सुनत हे कहिके, तो भगवान कैसे सुनही? दूसरा बात, भगवान ला जब हम सुखी में रथन, तब याद नहीं करन, दुख पड़ही तब फट ले, हे राम, हे भगवान, उठा लेतेस भगवान। काबर? दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय। और जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे को होय। अगर भगवान ला हम अपन सुख में भी शामिल करन ना, तो दुख आय ल नहीं दे भगवान हमर ऊपर। प्रहलाद जी के उदाहरण मैं अभी देंव, प्रहलाद जी कतनो दुख में रहय चाहे सुख में रहय, नारायण नारायण कहे बर नहीं छोड़िस। ये हर एक भक्त के दिल के बात, दिल के भाव, श्रद्धा अउ भक्ति, विश्वास होना बहुत जरूरी हे दाई हो। सिर्फ शंकर भगवान में एक लोटा जल ल धर के गेन अउ प्रदीप मिश्रा जी महाराज जैसे बताए रहिस हे, ए कर रितोना हे, ए पार रितोना हे, बीच में रितोना हे कहिके, उसने रितो के आ गेन, लेकिन मन में विश्वास नहीं हे त कहाँ ले पूरा होही, है ना? आवो, केवट सुंदर डोंगा ले उतारिस, दंडवत प्रणाम करे हे। अउ प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ह ना मन में संकोच करत हे दाई हो कि केवट ल दे बर मोर कर कहींच नहीं हे भगवान। ओ तो केवट के कर्तव्य रहिस जी कि केवट कहि दिस कि मैं राजा दशरथ के कसम खात हूँ प्रभु, मैं तोर से 1 रुपया उतराई नहीं चाहूँ, 1 रुपया किराया नहीं लेहूँ, लेकिन हमर तो फर्ज बनथे देना ओला, है ना? हमर दाई मन के बहुत अच्छा बात हे, चाहे ससुराल ले मइके जाना हो या मइके ले ससुराल आना हो वापस, एती ले कोई बाबू मन जही छोड़े ला, तभो मन ला पैसा दे के विदा करथे, अउ ओती ले कोई आही, तहू मन ला पैसा दे के विदा करथे। वो एक आध दू झन कंजूस मन के बात अलग रथे, सामने वाला मन देथो कि नहीं देव। आज प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ये संकोच में हे दाई हो, तो माता सीता जो हे, ओकर मन के बात ल जान डरिस। सोचव, इहाँ जतना झन बइठे हो ना, तेमन कोन कोन जानथो अपन अपन गोसइया के मन के बात ल? बताओ तो। कोई च नहीं जाने। लेकिन माता सीता जानिस। लिखिस का गोस्वामी तुलसीदास जी महाराज, पिय हिय किसिय जान निहारी, मनि मुदरी मन मुदित उतारी। कहेउ कृपाल लेहि उतराई, केवट चरण गहे अकुलाई। केवट प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के जो हृदय के बात हे दाई हो, ओला माता सीता जान डरिस। का बात ला? कि प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अपन मन में संकोच करत हे। संकोच का बात कि दे बर कहींच नहीं हे, सिर्फ धनुष अउ बाण हे हाथ में, त ओला केवट ला दे के का करही? केवट ला त कहीं आय नहीं। तो माता जानकी अपन मुंदरी ल निकालिस, अउ मुंदरी में का जड़े रहय? मणि। ओ मणि वाला, मणि जड़ित मुंदरी ल निकाल के प्रभु श्री रामचंद्र ल दीस, कथे, कहेउ कृपाल लेहि उतराई, कथे, नाथ, ए मुंदरी ल ले लव मोर, अउ केवट भैया ला उतराई दे देव। केवट चरण गहे अकुलाई। ए बात ला जब सुनिस ना माता सीता के, केवट ह फिर से चरण में पड़े हे दाई हो। कथे, चरण पकड़ के कहे हे का, नाथ आजु मैं काह न पावा, मिटे दोष दुख दारिद दावा। बहुत काल मैं किन्ह मजूरी, आजु दीन्ह विधि बनी भल भूरि। केवट कथे, प्रभु, आज ना मैं तोर चरण कमल के जो रज हे, ओला चरण कमल ला धो के जो रसपान करे हों, ओकर से मोला सब चीज प्राप्त हो गे, मोला अउ कहीं चीज के आशा नहीं हे। अतना दिन ले जो मैं मजबूरी करत रहे हों, मजदूरी करत रहे हों, वो सब के जो मजदूरी हे, पैसा हे, बनिहारी भूती हे, वो आज मोला एके दिन वसूल हो गे। अउ कोई चीज के आशा नहीं हे भगवान मोला। अउ ये जो दे हस तेहा, तो एकर ले बड़े मजदूरी मोर लिए अउ कोई नहीं हो सके। अब ये मुंदरी मोर लिए कोई मायने नहीं रखे। केवट के ए वचन हे, जरा सोच के देखन, जो मणि जड़ित मुंदरी हे, ओला केवट ह ठुकरात हे, हमन रतेन त धरे बर धर लेतेन ओकर, लेकिन ओकर बाद एके ठन ल दीस कि तको गोठियातेन घर में, है ना? दाई मन लुगरा देथे त भले कथे, "नी लागे, ले, नी लागे, रहन दे," लेकिन आए के बाद ए दिही ल दीस हे, गोड़ पोंछे के लइक नहीं हे तेला। मन में कहत रही, "नी लागे," कि ऐसे, ऐसे, ऐसे करत रही, लेकिन ओकर मन रथे डार देतिस कंधा में, धर लेतेंव भगवान। अउ घर में आके कही, "ये दिही ल दे हे, पोच पोचहा ल, झेलझेलहा ल।" ए रथे, लेकिन केवट मणि जड़ित मुंदरी रिहिसे, ओला ठुकरा दिस दाई हो, कथे, "भगवान, मैं आज तोर चरण कमल के जो रज हे, ओला रसपान कर डरे हों ना, मोला जतना दिन ले मजदूरी करत रहे हों, ओकर सबके बनिहारी भूती एके दिन में मिल गे, मोला कोई कुछ नहीं चाहिए।" अब कछु नाथ न चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। फिरती बार मोहि जो देवा, सो प्रसाद मैं सिर धरि लेवा। केवट कथे, प्रभु, अब मोर पास मांगे बर कुछ नहीं हे, जो कुछ मांगना रहिस, वो सब चीज ला मांग चुके हों, लेकिन फिर भी तोर मन में संकोच हे, तोर मन में एक बात हमेशा रही, प्रभु, कि मैं कुछ नहीं दे हूं कहिके, तो लेकिन अंतिम बार देना चाहबे ना, ओला मैं प्रसाद समझ के पा लूहूं, उतराई नहीं। अगर ते अपन प्रसाद देत हों कबे, तब धारण करहूं मैं ह, अगर उतराई लेत हों कबे, उतराई देत हों कबे, तब नहीं पकड़ों प्रभु। केवट के भाव देखन दाई हो। अगर हम कहीं पे जाथन ना, हमला प्राप्त होय, तो ओला प्रसाद के रूप में हम प्राप्त करन, ना कि ओकर दाम के रूप में। आवव, एक छोटे से भजन के आनंद लेव। अउ आयोजक समिति से अनुरोध, अवैया मंडली कर थोड़ा संपर्क करे के कोशिश करहू, काहे कि बहुत लंबा जाना हे। चारामा में 6 बजे के हमर मंच रहिसे, लेकिन लगभग 5:30 यहीं हो चुके हे। टाइम ह गड़बड़ा गे हे एती ओती, तो आयोजक समिति से अनुरोध, अवैया मंडली कर जल्द से जल्द संपर्क करे के कोशिश करहू भैया। बोल राजा रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हृदय के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हृदय के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हृदय के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा सजा लेतेंव गा। हृदय के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हृदय पेट के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। मन के मंदिरवा मा तोला देखत रहिथंव मैं, तोर नाव के माला प्रभु जपत रहिथंव मैं। मन के मंदिरवा मा तोला देखत रहिथंव मैं, तोर नाव के माला प्रभु मन मा जपत रहिथंव मैं। आयों तोर दुआरी, आयों तोर दुआरी, तैं मोला दर्शन दे ना गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। तोर दरस मा रामा मैं ह चले आयों गा, तोर चरण के धुर्रा माथा मा लगायों गा। तोर दरस बर रामा मैं ह चले आयों गा, तोर चरण के धुर्रा माथा मा लगायों गा। बिन पानी कस मछरी, बिन पानी कस मछरी, तैं मोला तड़पा डारे गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। बोलिए राजा रामचंद्र की जय। अहो, बहुत किन्ह प्रभु लखन सिया, नहीं कछु केवटु लेइ। बिदा किन्ह करुणा यतन, भगति विमल बरु देइ। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, माता सीता, लखन लाल जी केवट से बहुत आग्रह करथे दाई हो कि भैया, कुछ न कुछ तो उतराई ले बर लगही, नहीं तो आप नी लुहू ते हमर ऊपर कर्जा रहि जाही। केवट कथे, प्रभु, जो सब चीज चाहिए रहिस, वो सब चीज मिल गे मोला, लेकिन फिर भी अगर कुछ देना चाहत हो, त मोला निर्मल भक्ति के वरदान दो, कहिस। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज सुंदर केवट जी ला निर्मल भक्ति के वरदान दिस, अउ वरदान दे के केवट ला विदा करे हे। अउ केवट ला सुंदर विदा करके प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अपन 14 वर्ष के वनवास बर आगे डहर बढ़िस। आगे डहर बढ़िस। गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, "तब मजनु करि रघुकुल नाथा, पूजि पार्थिव नायउ माथा। सिय सुरसरि कहेउ कर जोरी, मातु मनोरथ पुरवेउ मोरी।" सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी महाराज गंगा के घाट में शंकर भगवान बना के पार्थिव शिवलिंग के निर्माण करके पूजा करिस। साथ ही जो माता सीता हे, माता सीता माता गंगा ला प्रणाम करिस। माता गंगा ला प्रणाम करके कथे का, "पति देवर संग कुशल बहोरी, आय करौं जोरी पूजा तोरी।" माता गंगा ला वरदान मांगथे। एक पत्नी के धर्म काय दाई हो कि पति कहीं पे गे हे तो सकुशल वापस लौट आए, या कहीं पे कुछ गे हे तो वहां से जीत के आए। एक हमर माता मन के स्वाभाविक लक्षण हे कि सकुशल लौटे के प्रार्थना करत रथे। माता सीता ल देखव, 14 साल के वनवास हो हे, अभी सिर्फ पांचवा दिन हे दाई हो जो गंगा पार करे हे। अउ पांचवा दिन में माता सीता कतेक दूर के बात ल रखत हे माता गंगा कर। माता गंगा ल कथे, "सिय सुरसहि कहेउ कर जोरी, मातु मनोरथ पुरेउ मोरी।" माता गंगा ल कथे, माता, मोर जब मनोरथ हे ना, ओला तय पूरा कर सकथस, अउ कोई नहीं। मनोरथ काय? "पति देवर संग कुशल बहोरी, आय करौं जेहि पूजा तोरी।" मैं जब 14 साल के बनवास ला काट के आहूं माँ, तो मैं इही रस्ता से आहूं। अउ आज तोर जाए के बेर पूजा करत हौं, लेकिन आए के बेर सकुशल मोर पति, देवर अउ मैं तीनों झन तोर पूजा करन, अइसे वरदान दे। माता गंगा से ए वरदान मंगिस। माता गंगा घलो दाई हो सुंदर, "सुनि सिय विनय प्रेम रस बानी, भई तब विमल बारि बर बानी।" माता गंगा घलो प्रेम रस में जो सनाए रिहिस हे, अइसे शब्द बोलिस। का? "सुनु रघुबीर प्रिया वैदेही, तव प्रभाव जग विदित न केही। लोकप होहि बिलोकत तोरे, तोहि सेवहि सब सिधि कर जोरे।" माता गंगा प्रेम में सने हुई वाणी में बोलथे दाई हो कि हे रघुवीर की प्रियतमा जानकी, सुन, तोर जो प्रभाव हे ओला कोन नी जाने, अउ जग में कोन ला मालूम नहीं हे। माता गंगा माता सीता ले बोलत हे, तोर कृपा दृष्टि से समस्त चराचर जीव जगत के जे कल्याण हो जथे, अउ सब सिद्धि हाथ जोड़ के ही प्राप्त कर लेथे समस्त चराचर जीव जगत। आज अइसे तुच्छ ल ते याद करके वरदान मंगत हस। माता गंगा प्रेम से सने हुई वाणी ले बोलिस। माता गंगा कथे, ते जे बड़े समझ के मोर से विनती करत हस ना, ये मोर ऊपर कृपा हे, अउ कुछ नहीं। ते मोर से विनती नहीं करत हस, ते मोर ऊपर कृपा करत हस किहिस। अउ एक बड़े के बड़प्पन इही में दिखथे दाई हो, कि हम बड़े अन त अपन बड़े होए के जतान नहीं, छोटे कर जतना छोटे बन सकन। वो तो जानत हे कि मैं एकर से छोटे हूँ, लेकिन हमला जताना घलो नहीं हे कि हम ओकर से बड़े अन। अपन आप ला जतना छोटे दिखा सकन हम। आज माता गंगा यही कहत हे कि मोर से जो विनती करत हस, ये मोर ऊपर कृपा के समान हे। अउ ते मोला जो बढ़ाई दे हस। माता गंगा कथे, हे देवी, मैं अपन वाणी से जो सफल होए के वरदान हे, वो तोला देत हों किहिस। माता सीता ला सफल होए के वरदान इही कर ले मिल गे रिहिस दाई हो। जरा सोचन, जेला वनवास निकले सिर्फ पांचे दिन हो हे, ओला वहां से आशीर्वाद मिले के, वहां सफल होए के आशीर्वाद मिले लग गे हे। अभी तो 14 साल तक वन गमन करना हे ओला। माता सीता के हरण होए जो 14 साल में, 14वां साल में होथे दाई हो, लास्ट साल में, 13 साल तक सिर्फ गमन करथे। गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, "प्राणनाथ देवर सहित कुशल कोसला आई, पूजहि सब मन कामना सुजसु रही जग छाई।" माता गंगा माता सीता ल किहिस हे, सीता, तय अपन प्राणनाथ प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अउ अपन देवर लखनलाल जी महाराज सबके साथ कुशल पूर्वक अयोध्या बर प्रस्थान करबे। अउ ये जो तो सबो मनोकामना हे, वो जरूर पूरा होही अउ तुम्हर सुंदर जो यश हे, जगत में छा जाही। आओ, एक छोटे से भजन के आनंद लेव, फिर कथा में यात्रा करो। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। पोसे मैना, पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे, पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर, काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। पोसे मैना, पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। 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 चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। जियत भर ले कर ले कुछु पुण्य के कमाई। जियत भर ले कर ले कुछु पुण्य के कमाई। ये जियत भर ले कर ले कुछु पुण्य के कमाई। जियत भर ले कर ले कुछु पुण्य के कमाई। पर के सेवा धर्म जइसे जग म नइये भाई। पर के सेवा धर्म जइसे जग म नइये भाई। पर के सेवा धर्म जइसे जग म नइये भाई। पर के सेवा धर्म जइसे जग म नइये भाई। आही तोरो आही तोरो एक दिन पारी रे समारू। पोसे मैना, पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। होगे डारा सुन्ना ना, ये पाना के बिना जी। होगे डारा सुन्ना ना, ये पाना के बिना जी। होगे डारा सुन्ना ना, ये पाना के बिना जी। होगे डारा सुन्ना ना, ये पाना के बिना जी। ये डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। राज छोड़ के राजा जाही, दुख छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, दुख छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, दुख छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, दुख छोड़ के रानी। काल कोनो ला छोड़े नहीं, रहय दानी भिखारी। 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 आही तोरो, आही तोरो एक दिन पारी रे समारू। पोसे मैना, पोसे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। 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 बोलिए राजा रामचंद्र की जय। सुंदर माता गंगा के वचन ल सुनिस माता सीता, तो मन में शांति धारण करिस कि जे वरदान ल मांग के आज माता गंगा के पूजा करे रहिसे, वो वरदान वो ल मिल गे। सुंदर वरदान ल पाके जो केवट मन के राजा रहिसे, निषाद राज गुहा जी, ओला प्रभु श्री रामचंद्र जी महाराज कथे, भैया गुहा जी, अब 14 साल के वनवास के आगे के सफर हमर तीनों झन के रही भैया। यहाँ तक जो अपन साथ बनाए रहेस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तोरो परिवार हे, घर हे, द्वार हे, अब तोला घर जाए बर लगही। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के जब अतना बात ल सुनिस दाई हो, तो निषाद राज गुहा रिहिस ना, ओकर मन फट गे, हृदय में ज्वार धधक गे, किहिस, "प्रभु, अतना दिन ले मैं तोर साथ में रहेंव, अपन साथ में अउ रख ले महाराज। तैं कुटिया में सोबे त मैं बाहर में सो जाहूं, मैं तोर ले कंद मूल फल, तोर रहे के व्यवस्था करहूं।" ये निषाद राज गुहा के वचन हे प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ला। अउ सोचव देखव दाई हो, भगवान जेकर साथ हे तो कोन इंसान चाही कि मैं भगवान ला छोड़ के अपन परिवार के ओर वापस जाऊं? निषाद राज गुहा मोह माया ला छोड़ के भगवान ला प्राप्त कर चुके हे। अब भगवान कथे, "भैया, आगे 14 वर्ष के जो वनवास हे, हम तीनों प्राणी के आगे के सफर हे, तैं अपन परिवार के पास वापस लौट जा, अपन राजपाट ला देखना हे तोला।" निषाद राज जो गुहा हे ना, ओकर मन में ज्वार पैदा हो जाथे दाई हो कि भगवान मोला अइसे का बोलिस। गुहा कथे, "प्रभु, मैं तोर चरण कमल के सेवा में लगे रहूं, तोर बर कंद मूल फल सकेलहूं, मैं तोर रहे बर परण कुटी के निर्माण करहूं, मैं तोर सेवा में लगे रहूं, लेकिन मोला अपन साथ में रखो, वापस जाए के आग्रह मत करो।" ये वचन निषाद राज गुहा बोलिस, का दीन वचन गुह कह कर जोरी, विनय सुनहु रघुकुल मनि मोरी। नाथ साथ रहि पंथु देखाई, कर दीन चारि चरण सेवकाई। जो निषाद राज गुहा रिहिस, वो हाथ जोड़ के दीन वचन से बोलथे दाई हो, कथे का, "हे रघुकुल शिरोमणि प्रभु, मोर विनती हे, मोर विनती हे, मोर विनती ला सुन।" तो विनती का कि मैं तोर साथ रहि के रास्ता दिखा के चार कुछ दिन अउ चरण के सेवा करना चाहत हूँ मैं, पहले केहेंव ना। चरण कमल के सेवा चाहत हे सब, अउ कुछ नहीं। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ल कथे, "ते जे वन में रबे, उही वन में महूं रहूं। वहां मैं सुंदर पर्णकुटी के निर्माण करहूं, लेकिन वो मोर वन नहीं प्रभु, मैं तोर वन निर्माण करहूं। ते पर्णकुटी में रबे, मैं बाहर में विश्राम कर लूं। ते मोला जैसे आज्ञा देबे, मैं वही काम ल करहूं। अउ आपके दुहाई हे, मैं वैसा ही करहूं।" निषाद राज गुहा के केहे मतलब ये हे दाई कि ते जैसे आज्ञा देबे, मैं सिर्फ वही काम ल करहूं, लेकिन शर्त इतना हे कि मोला अभी घर वापस मत भेज प्रभु, चार दिन अउ तोर चरण के सेवा कर लेन दे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, "सहज स्नेह राम लखि तासु, संग लीन्ह गुर हृदय हुलासु।" देखो, यहाँ पे भी एक भगवान ला भक्त अपन प्रेम के वश में करके फिर से अपन बात ला मनवा डरिस। प्रभु श्री रामचंद्र जी निषाद राज गुह ला अपन साथ में रखे बर तैयार होगे। अब अपन साथ में लीस अउ हृदय में निषाद राज गुहा के बड़े ही आनंद जगे हे, मन प्रसन्न हे। पुनि गेह ग्याति बोलि सब लीन्ही, करि परितोष विदा तिब कीन्ही। सुंदर निषाद राज के साथ साथ ओकर जाति के जो लोगन मन गंगा नदी के पार गे रिहिस हे प्रभु रामचंद्र जी के साथ, ओला निषाद राज गुहा जी अपन समस्त जाति के मन ला विदा करिस। अउ विदा करिस अउ सुंदर प्रयागराज के ओर प्रस्थान करे हे। बोल राजा रामचंद्र की जय। हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गावै गाना, हरे कृष्णा हरे राम। बोल। बोलिए राजा रामचंद्र की जय। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। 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 भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, ना रे हरि गुण गाना। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। जन्म जन्म के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। जन्म जन्म के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। तहूँ जाबे महूँ जाहाँ, तहूँ जाबे महूँ जाहाँ, आना रे हरि गुण गाना। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। सुघर करम करके तैं भुइयां ले जाबे, कहाँ कहाँ खोजे हरि मन मा तैं पाबे। सुघर करम करके तैं भुइयां ले जाबे, कहाँ कहाँ खोजे हरि मन मा तैं पाबे। बड़े मुश्किल मा मिले, बड़े मुश्किल मा मिले, हावे रे मानुष तन काया। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गावै गाना हरे कृष्णा हरे रामा। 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 बोलिए राजा रामचंद्र की जय।